जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत है मोर ब्लॉग में संगवारी हो। तो आप मन कैसे हो? आशा करता हूँ कि आप मन बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज जानू के बर्थडे है और ये देखो हम रेडी वेडी हो चुके हैं पूरा। आज हम छोटे से कुटिया में जल्दबाजी में जो भी करत हन जल्दी जल्दी संगवारी हो, तो आप मन ब्लॉग में बने रहो। अरे हमारी बर्थडे गर्ल एदे रेडी हो चुकी है संगवारी हो, देखा आप मन। अउ ये रोवत हे, कपड़ा ल नहीं पहनो ऐसे करके। ये देख सकते हो आप मन कैसे रोवत हे तेला। निम्मी, निम्मी। सब्बो संगवारी मन एक बार फिर से कमेंट कर दू संगवारी हो, हैप्पी बर्थडे कर। संगवारी हो, रात के भी 8 बजे केक काटे, लेट हो गिसे, तो अभी काकरो वेट होथे, ओकर बाद काटबो। तो एती देख सकथो संगवारी हो, हमन एती आ गे हन, अउ चारू के पूजा पाठ वगैरह करबो संगवारी हो। देखो हमर चारू एकदम प्रिंसेस टाइप के लगत हे, अउ लाइट अच्छा से नहीं जलत हे संगवारी हो, काबर के घर ह बनत हे तो जगह नहीं रहिस हे लाइट वाइट लगाए के, कुछ भी चीज के व्यवस्था भी नहीं रहिस हे, मतलब इसने मनाबो करके भी नहीं सोचे रहे हन, यहींच मनाबो, जहाँ किराया में रथन वहाँ मनाबो करके सोचे रहे हन, लेकिन यहाँ भी कुछ काम के वजह से नहीं मना पाएन तो घर जाना पड़िस। तो छोटे से कुटिया में हमन मनाएन बर्थडे ला। तो ये देखो मैं पूजा पाठ करत हूँ चारू के, अउ ओकर पापा भुलवारत हे चारू ला। वो तो अकेला कुर्सी में नहीं बैठतिस संगवारी हो, ओकर पापा बैठे हावय, वो देख सकथो। अउ टीका लगान नहीं देते संगवारी हो, देखो ओदे रोवत हावय, मुँह ला एती ओती करत हे, लटपट लगाए हो टीका ला मैं हा। देखो एला, बेंदरी ला कितना परेशान करथे तेला। अब एती माँ हा भी टीका लगाए से कहत हे। अब ये देख सकथो आप मन, ये पूरा टोपी ला निकाल के फेंक दिस हे बेंदरी हा। तो चलो आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो संगवारी हो। चुप। ओ दे, पायल, ओ दे, दादी, ओ दे, ओ दादी, ओ दे, चुप, ओ दे, पायल, उई, पायल, पायल, पायल। चुप, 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 पायल, ये ले, पायल। चलो, क्या पान होगा बेटा? मोमबत्ती जला ना, मोमबत्ती जला। दादा। हाँ। चलो बेटा। हाँ, एक ठो बढ़िया ना। एक ठो बढ़िया ना। एती, एती, एती। अच्छा। एती, एती, एती। हाँ। ला, ला। Happy birthday। तो संगवारी हो, देख सकथो, एती केक वेक कटिंग हो गया। चारू ला केक खिलात हो तो नहीं खाते, अतना ज्यादा रोवत हे संगवारी हो, भीड़ भाड़ ला देख के कि काबर पता नहीं, बहुत ज्यादा रोवत हे। केक भी नहीं काटिस हे, ना केक ला खात नहीं हे, अपन एती माँ ला देवत हे, ओकर पापा हा भुलाही करके। तो देखो आप मन। अब एक ठो फोटो तक नहीं खिंचान दिस हे संगवारी हो चारू ह हमार। तो अभी ए साल अलवा जलवा वाला बर्थडे मना देहन, काबर कि पहली बर्थडे तो नहीं मनातेन तब भी अच्छा नहीं लगतिस। चारू, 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 चारू। नहीं, काम करत हे। ओ दे, ओ दे। दादा, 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 दादा। ए, क्या नहीं, दादा? चुप, चुप, हाँ, चुप, चुप। भाई, भाई। चुप भाई, चुप, चुप। ये देखो संगवारी, एती लुका के बैठे हे ओकर दादी के संग म। अतका बेर अतका रोवत रहिस हे ना, पूरा कल्लई मात गे रहिस हे, अतके तार रोवत रहिस हे बेंदरी ह हमार। तो संगवारी हो, ब्लॉग ला यहीं पे खतम करथन, काबर कि लइका हे मोर, ब्लॉगिंग करत नहीं बनत हे संगवारी हो। तुहर भैया हवे थोड़ा सा बिजी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।